आवतनी हम बाथरूम कर ली हम। अब कितना पैसा बा? अरे आई इतना पैसा तो लेके भागे के चा। दिन भर ने ओने गांव में घूमल चलता ओकरा कोहियो घरे हम ना देखनी 1 घंटा। बाबूजी तू तो हमरा के 10 मिनट एकदम ना देखेलो तो लागल खोजे। अरे हम लइका बानी कि भुला जाई भी दोबारा तोरे का रे चौपटावा माने 10 मिनट में आदमी दोबारा जला घोटा जला। ए बाबूजी एगो बात कही का कह बड़ा हमरा डर लागता। अरे कौन हमारे से काहे डराता रे? हमरा डर लागता हमरा मारे लगबो। काहे मारे लागम? अब तोरे के हम ना मारब, तू सियान हो गइले। ए बाबूजी एगो पता चलल कि जमीन बिकाता, खरीद ली। खरीद ले यो, हमार तो खुआ बढ़ले बा। 1000 बीघा जमीन की ना कोनो को लौकता रे? हाँ लौकता। तो उहे की ना बड़का बैंगन बनवा दूं तब बियाह करबो। ठीक है बा हम खरीद हम अभी बतिया ले। रुक जा बाबू 1 मिनट। बाबू नंबर लेनी है जमीन वाला के। लगाओ तनी 97 98 64 720। हेलो हेलो। ताम झाम। हाँ हम ताम झाम बोल रहल बानी। अच्छा कनी हा कि हम अपना बाबूजी से बतियौनी है और नंबर मिलल हा। सुननी की जमीन राउर बेचाऊ बा। हाँ बा 1000 बीघा बा जमीन बेचाओ। तो बाबूजी के हमर बड़का शौक जागल बा। कहत रहे कि 1000 बीघा जमीन रहित न तो बड़का बंगला बनैती हम। तो ले ली आ बनाई बंगला। तो अपने ले ली कुछ होकर बताई कैसे लिया का हुई कुछ रेट वोट सब हो जाइए। यहाँ रुआ पैसा लेके आई न यह फरियाई रुआ लिखा लेम। हाँ नो तो हम पैसा लेके आई तो। हाँ आइए। अच्छा ठीक बा हम लेके आओ तनी पैसा। हाँ आई जल्दी आइए। ठीक आओ तनी। ठीक तो जमीन जा तनी पैसा धइले बड़ो। हाँ निकाल ले तनी। निकाल ले सब पैसा ले जाके हम दे देता नहीं। एटीएम कार्ड दे कि खातवे पर कि चेक ना चेक ना पैसे मंगला हन। पैसे मंगला। हाँ तो रखल बा पैसा। हम जाता नहीं। हाँ ठीक बा। बाबूजी निकाल ले बैग में पैसा जाता नहीं गोल लागता नहीं। खुश रह जाता नहीं एकदम। तू नक्शा उक्सा बुला के बनवाओ घर के। निमन से बता। हाँ ठीक हम बतिया ले। ठीक बा। बड़ा तेज बाथरूम लागल बा। मनी हम हल्का हो लेती। जुग जमाना खराब बा पैसा रखले बानी। अब बाबूजी के जिंदगी भर के मेहनत हो बा नानू ऊपर आदमी बैठा रहे भरी जमाना कितना खराब बा। अच्छा सती में हे लक्ष्मी मैया आवतनी हम बाथरूम कर ली हम। हाँ कहाँ बड़ू? बस आइए गइल बनी। हाँ सब ठीक बा। आए ठीक बा रखो तो से बाद में बतिया तने। जब एक ही को रखो भाई बाप रे बाप कितना पैसा बा? अरे कितना पैसा मिल। अरे बाप रे बाप हमार किस्मत फूट गई। हमार बेगवा दादा पूरा बाबूजी के जिंदगी भर कमाई रहे बेगवा हमार लेके भाग गइल। रे बाप रे बाप पूरा जिंदगी हमार बाबूजी कमाइले रहले हो। ओ दादा अरे बाप रे बाप बाबूजी हो। बाबूजी इतना हम कमेबो करती नो तो कही बात में पैसा ना देखती। बहुत आज पैसा कमा ले बानी हम। चलो कुछ दिन के हमारे राम फुर्सत। फोन आ गया। हेलो। हाँ हेलो। हाँ बोली। अरे का हाल चाल? सब ठीक बड़े दादा। अरे कहाँ बानी रुआ घरी? ठीक बा रखी ना हम तनी कुछ बिजी बानी अभी रखी। अरे रुआ से कुछ काम रहे। बाप रे कितना भयगा भारी हो गया बता। हम मुझे रखते तनी। अच्छा लाइने पर रही लाइने पर। हाँ ठीक बा लाइने पे बानी हम। बोली सब बढ़िया बा। अरे रुआ से कुछ काम रहे हमरा। तो ठीक है बा बोली। इतना पैसा वाह रे वाह तो लेके भागे के चाहे और जल्दी भागे के चाहे। अब रुक
देखबा फिर का है ए देबा के सर में करो देबा के तो अरे बाप रे बाप, इतना दौड़ गए, इतना दौड़े के कारण अब लेटरिन लागे। अब हम का करे? आ इतना सारा पैसा दे हल्लो कैसे हो? ये लक्ष्मी नारायण के लेके पैखाना नहीं करे के चाहिए। कोई आइयो रहल बा? कहीं कोई बा? कोई तो नहीं लोग रहल बा। रख के हमहू तनी बगल में जाके आ दे हल्का कर ले तनी। बाबू, अब हमारे बाबूजी बड़े मार मरिए, हमारा कितना मेहनत से पैसा बिटोरले रहले। अरे बैंक, अरे पैसा बा, मिल गई। हे भगवान, हमर बेगिया का भइल? के ले गेल? आई हो दादा, उतना पैसा रहल रहे, हमर बैग के ले बा? कहाँ खोजी? हमर बैग तो पहले बैग द हमार, बैग द हमार। अरे हमार बैग के ले बा? देखो चोरा के लेके भागला है, हमर बैग तो पहले बैग का भइल? हम कहाँ ले बानी? हमरा से चोरा के दोसर ले बा। बाबा तो झूठ है, झूठ नहीं बोल रहल बानी। पहले हमर बैग तो कहाँ पैसा रख दे? तो हर क्रिया हम झूठ नहीं बोल रहल बानी। आज तक हम झूठ बोलबे नहीं कैले तू तो बानी। हमर बैग तू कहाँ लेके भागला है? क्रिया खाई कि रे खाई खा। अगर हम झूठ बोलम तो मेहरारू के दांत टूट जाई, सच बोलम तो साली के दांत टूट जाई। हम तो हर क्रिया कर रहल बानी। हम बैग नहीं देखले बानी, बैग केन के चोरा ले बा? हमरो से ए चोरा ले साल हमरो बैगवा ना रहे, बैगवा तो दोसर है के देखब का बैग लेके जाता है। आई हो दादा, सही में जे कर रहल ओकरा मिल गइल हो। हाँ, यही से दोसरा के पैसा पर लालच ना करे। नहीं भैया, दोसर के पैसा पर कबर रुआ सब लालच नहीं करी। बड़ी मेहनत मजदूरी के कमाई हो। हम तो गलती करी नहीं, हम बैग उठा लेनी बेचारा। हम तो तोहरो से गलती तू कैले बानी। हमसे तो गलती, तू हमार बैग उठा ला। सही यही से बात देखा जेकर बैग रहे उनकर पैसा मिल गए। चलो ठीक भाई। चलो।